बाग जी ई ना कहनी कि एगो गाड़ी कर ली पैदल चलावत चलावत तबे से एकदम से ने सिहराई लाग गई। सिहराई लाग गईल। इ न देहात ह, शहर ना ह के जगह गाड़ी चली हंस ठीक ना। पैदले जे आदमी सफर करेलन। ये बताई अगर घरे जाता नहीं कोई देखी हमरा के उल्टा सीधा बोली तब का करम? ऐसे कैसे उल्टा सीधा केहू बोल दी हो। हम तारा से बियाह कइले बानी, कोनो खिलवाड़ नहीं कइले ठीक ना। आ देखो वैसे भी ना परिवार में केहू दूगो बात बोलेला ना तो मैनेज क के चलल जाला ठीक नु। ये बताई बाहर से बियाह क के लेके जाता नहीं आ घरे कोई के कुछ बतैले ही नहीं खी तो कोई अनाप शनाप बोल दे तो हम बोलिए ना दे। ऐसे कैसे बोल दे तब तो हमारी इज्जत चल जाई। देखो बड़ भाई बाड़न ठीक ना, अगर कुछ बोली हन तो तू उनकर बात के दुखइह मत ठीक ना। देखी पहले उनका के आप समझा दे ठीक ना कि हमरा से कोनो बात बर्दाश्त ना होला। आ मान ली कि अनाप शनाप हमरा मुंह से निकलिए गइल तो का करम? ठीक बा हम अपना हिसाब से समझा देम ठीक ना। चलो कैसन आपके गांव बजी है कचड़ा लेखा? यही कचड़ा में ना कमल खिलेला ठीक ना। देखो अब घर के करीबी आ गइलू आ घूंघट उठाव, कितना देरी वही में रखले रहबू? तो कोई देख ली तब हमरा के। अरे तो का हो जाई देख ली तो कोनो लंगल बड़ू। ली ठीक बा। हाँ ये तरह ठीक लागत तड़ू। लेकिन अब चल नहीं खे जाता हमरा के एकदम थक गईनी। अब न मुश्किल से 5 मिनट लागी ठीक ना, देरी ना हो। चलो आ उतना दिक्कत बता कहो हम तक टांग ली। 5 मिनट कहत कहत तो हमरा के लगा था कि 2-3 किलोमीटर चला दी हनी पैदल। कबे से कहतनी कि देहात ह कौनो शहर ना तो तू समझते नहीं खू। तो आपको दोस्त ना हो यहाँ लोग उन लोग के 2 चकिया गाड़ी ना मंगा के लेके चलती हमरा के। 2 चकिया गाड़ी में तेल ना डाला पड़ी हो का जाने। अब आइले बहन जा आओ ओइले बानी जा आओ देखो ये हमार घर ह। अब घरे आ गेल बहन जा। अजी आप कहतनी कि हमरा घरे गाड़ी नहीं खे, दू गाड़ी खड़ा बे तो ये कोई के बोला ना देलती। ई भाई हमारा द्वार पर गाड़ी जना तक कुछ बात बा का? ए जी ही तो गो नहीं खन आइल। डर लागता। डेरात काहे खातिर बड़ू हो? अब तू ये घर के पतो हड़ू। ठीक बा चली। डेरा मत तो दहिना पर न प्रवेश कर। तनी डेग हाली हाली डाल। अब घरे आ गेल बहन जा। बाक जी तबे ले पैदल चलाओ तनी कह तनी कि बड़े बड़े डेग डालो। देखो नीचे न बड़ा हाला होई, यही से सोचनी ही न कि तारा के ऊपर वाला रूमवा में रख दी। लेकिन कुछ हो गई घर अच्छा बनवैले बानी आप। हाँ तो अच्छा हमनी के हइए हैं जा। अब बहुत देर से भूख लग गइल बा हमार। हाँ तो चलो हम खाए पिए के इंतजाम करतनी। ठीक बा। तोरा के जाई रे थाक रहू न इजे तेले तू आराम कर। हम बाजार से तारा कुछ नाश्ता पानी लेके आवतनी। ठीक बाटे। का लेके आई बताओ? और ले कुछ हो अच्छा देख के। तो बताइबू तब ना कि कौन चीज अच्छा देख के ले। पकौड़ा ले ले। पकौड़ा ठीक बा। कब ले आई? जरिए बाजार ह, मुश्किल से 10 मिनट लागी। 10 मिनट? हाँ तो हमारा कहाँ गाड़ी थोड़े भी है, पैदल जाइम आइम तो देरी होखे ना कर 10 मिनट। अब कोई कहे जो कि हम चिन्हत जानत नहीं की ना तो तनी जल्दी आइब तो ठीक रही। ठीक बा केहू ना बोली तारा का टेंशन मत लो। कोई ये घर में आई ना ना हो केहू ना आई, यही से तो तारा के ऊपर लिया के आई नहीं ना तनी चाही ना रख दे रहती। ठीक बाटे जाई। ठीक बा आराम कर। बाप रे लेकिन कुछो कह घर बढ़िया बाटे। भूख लागल बाटे यहाँ के पता ना कब ले आइब तनी मनी हम तब ले आराम करत तनी। ले भगिना तोरो शादी आज सेट कराइए दनी। जान की शादी आज सेटे बा। बहुत दिन से हमारे के परेशान कइले रहसन कि कोई अपना भगिनवा के देखाव हम कहनी कि चलो सन आज हम देखा देते। बाकी बड़ी न पूछताछ कैला स का पूछत रहसन? बताओ हम लूर लगन भाई हो बे, कमा के खिया ना देब हम। बहुत न खेत पूछत से देखा देनी दूसरों के खेत। दूसरे के ना। हां जोता तई हम तो देखाइब ही के ना बाटे तब तो तिलका बढ़ गेल है ना। हां देखा देनी मोय हमरे हौ तो दूसरा के त कनी हमई जोता तई तो हमरे ह।
आइए भगिना तिलका के बात भइल ह बाबू न करियन के हम करम कल खेत तो देखा देनी। हाँ ई तो बात ठीके कहतड़े। चल कुछ हमारे के खर्चा उर्चा कर आज। तो ठीक बा, चलो घरे पानी उनी पी ल तब। ना तब व्यवस्था करके रखल रहियो, शाम के हम आइब। शाम के हाँ। चलो ठीक है बा तो। चल बाप रे बाप, बियाह कैला में तनी लफड़ा बा। हई देखाव हऊ देखाव, हमरा ई नइखे जानात कि लड़किया हमार धन दौलत देख के रही कि हमरा के देख के रही। चलो छोड़ो, हमारा उसे का लेना देना बा, जहिया आई तहिया देखाई। चली हो तनी आराम कर लियो। ई मर्दई हमारा घर में मेहरारू कहाँ ले आ गई? हमारा घर में तो मेहरारू है नहीं खी सब। ए ए क्या हुआ? तू क्या हुआ हो? छोट छोटी नौका हो? पागल हो का एकदम से? बिना बतैले घर में घुस गइल। हम पागल बानी आ तू हमारा आके घर में सुतल बड़ू तो तू पागल नहीं खुन? ई हमार घर ह, हमरा मरद के घर ह। तार मर अब हमार बिया है ना भइल में तो अगुआई रहलस आ तोले काले मेहरारू हमर बन गइलू। ए जबान सुधार के बोला, तोहार मेहरारू ना है ठीक बटे, हम अपना मरद के मेहरारू हैं। तो के कहत कि हमार मेहरारू बन? तू अपन मर्दे के मेहरारू रह। अच्छा ई बताओ केकर संग आइल बड़ू? केकरा संगे आइल बनी? हाँ तो तू जान तो नहीं हो का कि वैसे बतिया तोरा हमरा से? हम का जानतनी केकर संग आइल बड़ू केकर संगे ना? तो हम कोई के संगे आई, तू क्या हवा पूछे वाला? ऊपर से चोरी या सीना जोरी। का तोहर धन दौलत चोरा ले हनी? के जानता घर में मैं धन दौलत बा चोरा के लेके भाग जीबू तब? देखा कोई के घर में घुसल जाला तो दुआरी पर से पहले बोल के घुसल जाला, ठीक बटे? डायरेक्ट तू घुसिए गइल। ई हमार घर ह, तो हम के करा के बोले जाई? हमार घर है, जान ना पहचान, हम तुम्हारे मेहमान हुए हाल भइल बा। काम ना ही तई में लेल बड़ू बताओ। ही तई में ना अपनी ससुर आइल बनी हम। ससुर है? अरे मर्द साफ साफ बताओ केकरा संग आइल बड़ू? आदमी के संगे। तो हम कहा कहतनी घोड़ा संग आइल बड़ू अब भैंसा संग आइल बड़ू? ठीक बटे, जा बहरी घर से अही वहां के आइब ए हम जाइब ना, तू निकल घर में ले। ये हमार घर है, ई तरह मिजाज थाकल बा हम सुतब। बड़ बेशरम बड़ा हो, मेहरारू से कैसे बोलल बतियाल जाला? तोहरा लूर सहूर तन को नहीं खे? मैंने तारा से हम बदतमीजी करतनी? तो तू क्या हुआ हमरा के डांटे बोले वाला? तू अरे ना फोन ना कुछ, तू कहिए कैल हवे? अबे नहीं यही बेर आई नहीं। अच्छा ठीक कैल है तो कनी कि आई रहल से अगुआ हमार। अगुआ रहा सा? हाँ अब देखाओ का के विदा कहनी आई नहीं तो कनी तनी आराम करी तो केन कहा के मेहरारू आके हमारा घर में सुत रहली है। अरे कहाँ के मेहरारू ना है भैया? हाँ ये हमार मेहरारू ही है। तहार मेहरारू है? हाँ। अरे का रे हमारा बारे में तू ना सोचले है कि बड़ भाई बा? हम का सोची, जौन होके के तौन हो गइल। बताओ गांव घर में इज्जत जाई कि ना जाई कि बड़का भैया के शादी ना भइल, छोटका भैया शादी करके लिया दलस? बताओ हमार बियाह होई कैसे? जरूर ओकरा में कुछ कलाम बा तबे ओकर शादी ना भइल। देखो गांव घर जानी तब न लिया के बैठा दल, गाँव घर ना जानी? ए कतना बकर बकर मुंह चलावत न। देखा तू तो चुपे रह। भैया हन इज्जत से बतियाओ। भैया हम तो ढंग से उड़ाई नहीं कि भवई से कैसे बतियावल जाला? ओ माने हम का कह दिल हई? तार से पूछते ना नहीं कि तू के हऊ का हऊ? जाए तो भैया अब ई का जानत के तारा बारे में, हम ना जानतनी कि तू का चीज हड़ा। बता मैं इज्जत बोर देहले न। अरे हम का करी हो? देखा बियाह क के लेके आइल बना, कोनो भगा के नहीं खन लेके आइल, ठीक बटे? कि इज्जत खत्म हो गइल। भगा के नहीं खन लेके आइल न? मैंने तारा के गोई रहन तारा घरे डोली लेके आइल हन न? समझ के डोलिए लेके गइल। रहत रहने ओ जे प्यार मोहब्बत करके बियाह कर लिए के हाली। अरे प्यार मोहब्बत तो कम फोन कॉल लेला हमारा बेरी कि भैया ऐसा इंसान बात बा। हम डरे तारा तो फोन ना करत रही कि लगवा खिसियाए। आ लिया के बैठा दल त ना खिसियाई न? तू तो आज ले बियाह करत रह गइल, तो हम बियाह ना करी? कर हम माना कैले बनी? तारा चक्कर में हम बुढ़ा जाई। अरे बुढ़ाई के हम नहीं कहत, ठीके कहता। अच्छा ई बताओ कि डहरी मैले कोई देखले ना ह? ना हो केहू ना देखली। हाँ तो ठीक बा, सुन एक न दूर के रिश्तेदार बता दहल जाई, फुआ के लड़की बता दहल जाई। हाँ ठीक कहत।
चाची देखले हरी ना गुरेठन में चाची तो ई घूघ तनले रहे। ए सारा बात नहीं जो पटीदारे देख लेलस एक तो यही तरह सारा पटीदार देख के हमनी के जरूरत तलस पहले सुनबा तब ना घूघ तनले रहे इनकर मुंह ना लौकल ह। अच्छा ई आगे रहे कि तू आगे रहे हम आगे रही ई पाछे रहे। है ताकत ना रहे ना हाँ तो चल ठीक बा तब हमनी के बता दली उनका के हाँ बता दिया। ठीक बा तब आराम कर जा देख तबे से नहीं बोला तो कुछ बोल देबा तू हैं तार मेहरारू ना है हम कहू तोहरी जो होता तो काहे कहत हो कि हम तो के रिश्तेदार बना दे वही तरह मैनेज करे के पड़ी। नाम सब काले कब कि हम तार मेहरारू हे, पागल हड़ू जब तक भैया के बियाह नहीं के हो जात तब तक न हमन के तू रिश्ता रहबू लेकिन हमार मेहरारू रहबू। ठीक बा तब आराम कर जा तब हम जाते नीचे तो दलान में। ठीक बा जा। इनकर बियाह होई अरे बियाह काहे ना होई हो अगुआ देख के कोई लहस बियाह होई ना बैठ। जे दूसरा के देख के जरेला ना भगवान ओकरा के देख के जरे ना ठीक बटे ओइलो हम बात बता तारा के भर रस्ती समझावत ले के नहीं कि केहू कुछ बोली ना भैया अगर बोली हन तो उनका से मत लगिया आ तू तो जना तक उनका से बाज जइबू। आप कुछ नहीं की बोला ठीक बा लेकिन हम तो इनका पूरा 13 करम बाकी जोन बाटे ना पूरा कर दे। अरे भैया हन मैं धन दौलत ना उनकरे नामे बा। आपके भैया हम हमार भैया ना हम हमार भैया तो तोहरो भैया। हमरा के कोई एगो बोली तो हम 4 गो बोलब। अच्छा दादा ठीक है भाई बोली 4 गो चलो चले के नीचे पकौड़िया ना खइबू। अभी बचल बा हाँ आपके देले रही खाए के तो ना खइनी हाँ ना हो खैनी लेकिन तनी मनी बच गइल बा। ठीक बा चली चलो खा लो आ खा के ना आ ओकर बाद खाना बनई ह खानो बनाए के पड़ी ओह जिगवा बनावत रहू एह जिगवा ना बनेबू हम ही या तू आ हमर भैया बाणंगा। भैया का नाम मत ली हमरा एकदम से नहीं एड़ी से कपारे खौले लागता हटी। अच्छा दुइये आदमी के बने जा भाई ओइ में भैयो खा लिहन कतना हमें करे के समझाई मर दे। चले तो पहले पता कर देता घुरेठन बुझन कहली बतिया सही बा। ये भाई तो केवाड़ी बन लागत नहीं खे। अच्छा चल बाद में आब का कइले अरे तो हो बा रुक चले द पूछी तो मैं गांव घर में इज्जत बोर देहलस हमार भाई जौन बियाह कल हलस सोहरे न हम का सपना सजैले रही कि हम भाई के धूमधाम से बियाह करब जयमाल पकड़ब मैं सपना में पानी फेर देहलस। अरे नकुल अरे रितेश भैया बैठ बिस्तर तोर बाहर हो गेल रे ना का ऐसा बात तर बा? नहीं जानता घरवा में इतना गर्मी होता न कि इसे कनी जे आराम करी। अच्छा साँच साँच बोली है एगो खबर मिलल है हमारा का कैसन खबर मिल गई हो। सुन घुरेठन वो कहत रहली ह हाँ कि कोनो मेहरारू आइल बिया तोरा घरे हाँ मर्द मेहरारू आइल बिया जानता के ह के न हमर फुआ के लड़की ही है। फुआ के उ का लागी रे हाँ? का लागी बहिन लागी बहिन फुआ के लड़की। अच्छा छोड़ उसे का मतलब बा तब तो का कुछ बा कि लेल बस हो ना ही जानता तनी बनावे खाए में ना तनी दिक्कत होता बात समझता न तो बियाह कर आगू आई रहा स तो का भइल हो कलाई रह तो खेत बाड़ी में देखनी तो कहत ठीके बा घरे जाके बताओ तही। घर जाके बताओ तो निकल हस हाँ तो लागत आगे पीछे बुझाता ही ना उ झारखंड में हो न हाँ उ कहत कि एकदम पक्के समझ तू। हाँ तब ठीक बा तब कहो कि दबाव बनैले रही हाँ आ गइल भयो के बोला देनी न कि आई तो अपन जाके लड़की की देख लिया स भाई सच बोलत है का कुछ सोचत का। तो तन पानी नहीं मंगाओ हाँ पानी मंगाओ तनी ए चंदना वो ए सुन तड़ू हो तेरे पानी 1 लोटा लेकर तो आओ तब पानी ठीक बा। घबरा मत ले आओ ले भैया जी पानी पी ले भैया जी लपिया पानी कोनी खाना निकल ले बनी आके खा ले ठीक बा। ठीक बा चल तू आवत हम। अरे हाँ ये तो भैया जी कहतिया तोरा के बाक मर दे तो नहीं बहिन लगबे करी तो भैया कहे के तो भैया जी कह दिलस तो एकरा में का शिकायत बा इज्जत से नाम लेती या। अच्छा पढ़ल लिखल है ना हाँ संस्कार बा एकरा भीरी। अच्छा तू मर्द नेने होने के बाद सोचे लगल हम का देख वह न कहली ह
तो कहली है तो तू समझ भाई हइले हई हाँ हाँ तो भैया जी कहते बड़ बड़े तो कहबे कह सक शहर के लड़की है तो जानते बाड़ा हाँ चल पिया तब चले घूमे तो चल ठीक है शाम के बार बाटे चहल हाँ। पहल है हाँ तब आइब रे आई ह शाम के कल ह न अगुआ कि आई शाम के तो हम कहीं ठीक है भाई अपन चहल पहल होई आई दिन तू आ चंदन जाके लड़की देख लिया जा का बोला दे नहीं वैसे भैया के ठीक बा चल